श्रीरामं नवनीलनीरदभम्। श्रीसीतापतिं भावये श्रीभरतं सुशीलनृतम्। श्रीमाण्डवीवल्लभम्। सेवे लक्ष्मणम् उर्मिलापतिमहम्। श्रीराम शिवाव्रतम्। ध्यायामि श्रीश्रुतकीर्तिवल्लभम्। श्रीशत्रुघ्नं वैश्यानुगम्। ध्यानमूलं गुरुमूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुपदम्। जनकसुता जगज्जननी जानकी अतिशय प्रिय करुणानिधान की। ताके युगपद कमल मनावौं, जासु कृपा निर्मल मति पावौं। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। व्यापक अकल अनीह अज, निर्गुण नाम न रूप, भगत हेतु नाना विधि करत चरित अनूप। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, हनुमंत लाल जी महाराज की जय, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय, सत्य सनातन धर्म की जय। आओ, आज हम जेन स्थान में बइठे हन, सचमुच में वो अयोध्या आय। हम अभी टेका में नहीं, बल्कि अयोध्या में बइठे हन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे, जे जगह सत्संग होथे, भगवान के कथा होथे, वो ह साधारण भुइयां नहीं, साधारण स्थान नहीं, बल्कि वो अयोध्या के स्वरूप। संत सभा अनुपम अवध सदा सुमंगल मूल। अयोध्या के पवित्र भुइयां में बइठ के भगवान के कथा श्रवण पान करे बर हम सबला अवसर प्राप्त हो हे। और ये मिलथे कब? गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, सत्संग के मिले के दो कारण हे। पहला कारण, पुण्य पुंज बिन मिलहि न संता, सतसंगति संसृत कर अंता। दूसरा कारण हे, संत विशुद्ध मिलहि पर जेहि, चितवहि राम कृपा कर जेहि। मान के चलो, हम सब ए जगह अपन अपन पुण्य के प्रभाव, भगवान श्री राम के असीम कृपा से भगवान के चरित्र श्रवण पान करे बर हम सबला अवसर प्राप्त होए हे। आओ, अयोध्या में भगवान राम हे, ते अनेक प्रकार के बाल चरित करत हे। सगुण रूप में जेन अलौकिक ब्रह्म हे, वो लौकिक की तरह संसार में चरित्र करत हे, लीला करत हे। वही बात ल गोस्वामी तुलसीदास जी महाराज एका लिखथे का, एक व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम न रूप, भगत हेतु नाना विधि करत चरित अनूप। आओ इकर अर्थ ला पहिली पढ़ लेन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे का, व्यापक, व्यापक मतलब ए विश्व ब्रह्मांड में भगवान ऐसे कोई जगह, कोई स्थान नहीं है, जे जगह ब्रह्म नहीं है। व्यापक। अकल, अवयव अउ निरवयव, तो भगवान निरवयव हे। अनीह मने इच्छा रहित, अज मने अजन्मा, निर्गुण मने जेन ह आँख से दिखाई नी दे, नाम न रूप, ओकर न तो नाम हे न रूप हे। अइसन भगवान ह भक्त के कारण अनेक प्रकार के चरित्र करत हे। तो आओ, भगवान के वास्तविक स्वरूप हरे का? भगवान के वास्तविक स्वरूप के वर्णन करथे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, अलौकिक ब्रह्म के वर्णन करथे। बिनु पद चलै सुनै बिनु काना, बिनु पद चलै बिनु कर कर्म करै विधि नाना। आनन रहित सकल रस भोगी, बिन बानी बकता बड़ जोगी। तन बिनु परस नयन बिनु देखा। मने ऐसे भगवान के अलौकिक स्वरूप गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे वर्णन करथे। बिनु पद, बिना पांव के चलथे भगवान ह। ए बात के प्रमाण माता कौशल्या के पास में मिलथे। माता कौशल्या ह भगवान राम ला बालक रूप में बढ़िया अनुभाथे। एक बार जननी अनुभाए, कर श्रृंगार पलना पौढ़ाए। माता हे तेन हा भगवान राम ला नहला के, श्रृंगार करके पलना में सुला देथे। पूजा हेतु किन्ह स्नाना, और पूजा के लिए वो का करिस, स्नान करिस कौशल्या माता ह।